स्वरकर्म प्राप्तस भातृधर्माच्या पाप्यनं शूरस्थापनं कृत्वा षोडशोपचार। विश्वामित्र वाच्य पुरे सतयुगे राजा विश्वत्र व्यास। अर्थात देखा, हला नहीं करा। कश्यप जी का है ना कि जब भाद्रपद मास के शुक्ल पक्ष में कर्मा एकादशी तिथि के केवल उपवास मात्र करे से स्त्रियां सब पापों से मुक्त हो जावे ना। अपन कर्म तथा भाई कर धर्म के प्राप्ति के लिए छूर देव अर्थात करम देव का स्थापन करके 16 प्रकार से पूजन करे के चाहिए। तो विश्वामित्र जी कहे ना कि ई व्रत का एक कहानी या वृतांत के सुनाए जाएगी, तो है ध्यान पूर्वक सुना। पहले सतयुग में द्विज शर्मा नाम कर एगो राजा रहे। उकर दो गो बेटा रहे। पहला कर बड़का का नाम रहे कर्म और दूसरा छोटका का नाम रहे धर्म। तो कुछ समय बीतल के बाद जे द्विज शर्मा रहे, वे स्वर्ग का प्राप्ति हो गए, मतलब उनकर निधन हो गया। तो कर्म और जे धर्म रहे, दोनों भाई घर कर रख रखाव, देखभाल करे लगे। तो धर्म कर जे स्त्री रहे, वो सुंदर स्वभाव वाली तथा पतिव्रता और धर्म कर भली भांति करे वाला रहे। लेकिन जे कर्म कर स्त्री रहे, वो बहुत लड़ाकी रहे, झगड़ालू रहे, वो सबसे झगड़ा करत रहे। तो धर्म कर जे स्त्री रहे, वो प्रत्येक वर्ष कर्मा एकादशी के व्रत करत रहे और छूर देव कर पूजन करल के बाद वो ऋतु में जे फल रहे, उके खावत रहे और जब दूसर दिन होत रहे तो प्रातः काल नित्य कर्म से प्रवृत्त होके दही और कर्मी साग के साथ, भात के साथ पारण करत रहे। इकर से, ई व्रत के प्रभाव से उकर जितना विघ्न रहे, कष्ट रहे, समस्या रहे, सब निदान हो गलक और मृत्यु लोक में सुख भोग के अंत में कहा गेलै? स्वर्ग कर प्राप्ति करला। तो कर्म कर जे कर्कशा स्त्री रहे, वो कभी भी व्रत के नहीं करत रहे और हमेशा का करत रहे? ये भात रहे के बनाए के, माने भात का जे रस रहे, मार जे के कहना, वो खराब जगह फेंक देवत रहे। इकर कारण से उकर जे कर्म रहे, कुकर्म, उकर कर्म गृह छोड़ के भाग गेले। अनंतर राजा भी अपन कर्म के खोजे के लिए जंगल की ओर जावे ना और रास्ता में राजा अपन एगो दोस्त या मित्र के यहाँ कुछ समय के लिए रुक गए। लेकिन हुआ भी उकर विपत्ति पहुंचलक और चोर सब उकर जितना धन रहे, चुरा ले और उकर अपहरण कर ले। तो राजा हुआ से भी जंगल की ओर प्रस्थान करे ना। वन में राजा के एगो आम कर पेड़, मतलब वृक्ष, ये फल फूल से संपन्न रहे, लेकिन वो वृक्ष पर एक भी पक्षी नहीं रह रहे। उकर में बहुत कीड़ा मकोड़ा रहत रहे। फूल छीटा, फूल लेवा, फूल छीटिए, फिर फूल लीजिए। फिर क्या हुआ? आगे आगे सुना राजा।